ओ तेरी बहन की लग गई। तेरे को दिखाई नहीं देता, इतना बड़ा बड़ा गोटारन जैसे आँखी में। अरे साले, पहली छत्तीसगढ़ी ढंग से बोल, ओकर बाद हिंदी झाड़बे। मेरे हिंदी में ना पूरा छत्तीसगढ़ गदबदा जाता है। तू तो काम कर नहीं, धसाई दा, हाँ। काट डालो। तो चुप तो तू रह। सुनो ना जी, मेरे को वो दिला दोगे क्या? अबे साले। ए ले पगली। मैं तेरे को मंजन घसैया दिखती हूँ जी? अरे हाँ, मैं तो भुला गे रहेंव ना, ते ठूठी बीड़ी पीथस नहीं अभी। नहीं जी, मैं वो नहीं बोल रही थी। सुनो ना जी, मेरे लिए ना नया साड़ी ले देते क्या? मेरे साड़ी ना भंग भंग ले चिरा गया। चुप रे पोचा। कैसे करथस रे? साले दतका बड़ छेदाय नहीं हे, अउ चिरहा के बात करत हे। ये देखो। यहाँ का बंग बंग ले दिखत हे रे? अरे यार, ये फूल ला काबर खींचत हस? ये तोपे बर ये लगा गे, जैसे रखे जाथे, चिराय उराय नहीं हे, समझे? डिजाइन हरे। ये ले, कुछ नहीं होय। रोगहा भला, तोला डौका का। मेरे लिए साड़ी, साड़ी क्या, एक ठो चेंदरा नहीं। कलम के का कुचर दांव का ओ, कलम के का कुचर दांव का ओ, खरगोश के खा खपट। तेरा क्या होगा कालिया? ये का चीज है जी, एकदम खूबसूरत दिख रहा है। जिमीकंद है। तो ये फरेगा कब जी? अरे फरथे थोरे, एकर पत्ता ल खाथे। हाँ। एक खट्टा मीठा लगथे तबाही। आई पान ला खवा के तैं मुँह ला रंगाई। तो मेरा मुंह खजवा रहा है जी। तोर मुंह तो एनी टाइम खजात रहिथे मोर। हम लड़के हैं जनाब। तो चुप तो तू रह। वैसी बात नहीं है जी, इसको खाने के बाद मेरा मुंह एकदम हेच खजवा रहा है। अबे साले। हाँ तो शुरू शुरू खाथे तेल खजवाथे, जाने? ये घर के मनखे के देखे मेरा जी एकदम कौआ जाता है, उससे अच्छा मेरे को उठा ले भगवान। और कुछ मांगती तो देती नहीं, और उठा ले बोली तो एक ही घात में निपटाने की तैयारी। कैसा लगा मेरा मजाक? तो जय जोहार संगवारी हो, वीडियो में आगे बढ़े से पहले आप मन ला एक बंदा के बारे में बताना चाहता हूँ, जेन हा दो पिज्जा खरीदिस हे 10,000 डॉलर में बीटीसी से 2010 में। फिर 2016 में वो दो पिज्जा के कम से कम दो रेस्टोरेंट खरीद सकत रहिस हे। अभी ओकर हाथ में कम से कम 200 मिलियन डॉलर से भी ज्यादा हो सकत रहिस। वो ह अपॉर्चुनिटी ला खो दिस क्रिप्टो से अर्न करे के। बट don't worry, अभी भी आप मन के पास टाइम है। हम बहुत से लोग ला समझ में नहीं आवे कि बिटकॉइन के इस इंसिटेबल सिटीजन का फायदा कैसे उठाएं, पर मोर पास एकर जवाब हरे, वो हरे आईक्यू ऑप्शन। का आप मन ला आईक्यू ऑप्शन के बारे में पता हवय? आईक्यू ऑप्शन एक ट्रेडिंग प्लेटफॉर्म हरे, जहां options, cryptos currency, forex, ETC में पैसा कमा सकथव। आईक्यू ऑप्शन में जाके रजिस्टर करना है, बैलेंस में 10 डॉलर ऐड करना है और कमाना स्टार्ट। और सबसे जरूरी बात, आप मन ला बिटकॉइन खरीदे के जरूरत नहीं है, आप मन ला सिर्फ गेस करना है कि प्राइस अप जाथे या डाउन, काबर कि आज के सिटीजन के लिए बढ़िया नहीं है। का आप मन ला पता है कहीं अउ का बढ़िया हवय? आप मन मल्टीप्लेयर यूज कर सकथव। आसान भाषा में कंपनी आप मन ला एक्स्ट्रा पैसा देवत है ट्रेडिंग के लिए। जैसे एक ईजी के लिए आप मन 10 डॉलर इन्वेस्ट करत हव, बट यूजिंग the multiplayer आप अपन हिसाब से प्रॉफिट बढ़ा सकत हव। सच बताहूं तो आप मन कुछ भी नहीं खोवव। आसान भाषा में कंपनी आप मन के पैसा ला बढ़ावत हे फॉर ट्रेडिंग पर्पस। आप घर ले सेफली पैसा कमा सकत हव विथ आईक्यू ऑप्शन। ब्रोकर के पास एक प्रैक्टिस अकाउंट होथे विथ 10,000 डॉलर। आप मन ला एमा डिपॉजिट करे के जरूरत नहीं है, बस आप मन सीखो मार्केट के बारे में एंड खुद ला ट्रेन कराओ, जब तक समझ न जाओ मार्केट कैसे चलथे, अउ आप अपन पैसा ला नहीं खोवव। ये बहुत ही सिंपल एप्लीकेशन हरे आईक्यू ऑप्शन। ये ओ चुनिंदा ब्रोकर मन के हरे जेकर खुद के ट्रेडिंग प्लेटफॉर्म हवय, ना कि बने बने सोल्यूशन जैसे कि MT4 अउ MT5। ए प्लेटफॉर्म ह बेस्ट नोन प्रैक्टिस अउ यूनिक इंटरफेस ला जोड़थे, जेकर से ट्रेडिंग करना अउ समझना अउ भी ज्यादा आसान हो जाथे। 24/7 कस्टमर सपोर्ट हवय, chat and toll free call से highly professionally friendly support department। मैं तो आज ही स्टार्ट करत हूँ, आपो मन जाओ, ट्रेडिंग स्टार्ट कर दो आईक्यू ऑप्शन के साथ। नीचे डिस्क्रिप्शन में हवय लिंक। जब से घर में मेरे गोड़ माढ़ा है, तब से कूड़ा कचरा जगह जगह नजर आ रहा है मेरे को। ये घर के लोग एकदम से आजाद हैं। काबर बड़ावत हस दई, कैसन? क्या बताऊं, ये घर के देखे मेरा जी एकदम कउवा जाता है। ते खुद किटिर किटिर करथस, इही भर हवा सबसे हे, किटिर बानी। तुम ना फालतू में मेरा दिमाग अटारिया, हम जात हन ये ले। भाई, मारो मुझे, मारो, मारो मुझे। कैसे मटर मटर करते हो जी? ए लाग गया ना गोक ले। एको घांव त ना तोर ऊपर जाही ना, सस्ता में निपट जाबे। 200 रुपया दे अब, इलाज करवाना है, बहुत बड़े घाव हो गए। एक तो जुआं तक नहीं मरा है। हाँ, तो जुआं रही, तिही त मरही। क्या बात कर रहे हैं रे बाबा? तो तेरे मुड़ी में जुआं नहीं है तो क्या भैंसी लोग चर रही है? अरे चल रे, मैं गरीब आदमी मन से बात नहीं करूँ। तो मैं भी मंगैया लोग से गोठियाती नहीं। गुड्डू के मौसी आहे। एती ल दिखा देते गा। काबर हो? कुकरी मन आधा रेती ल कोड़िया कोड़िया खा डरिस गा। बोरी बोरी भर देते का? भरहा में। कर ले जुगाड़, कर ले। हाँ। 100 रुपया दे दे। हाँ। बिल्कुल नहीं चाहिए भैया, पैसा का करबे? पैसा खर्चा करना गलत बात है। वो नीचे रख, मैं लेबो। दिल के टुकड़े टुकड़े करके मुस्कुरा के चल। सुनना रे, तय कदम के। ये साले 24 घंटा मोबाइल कोचकई। रोगहा भला। अरे दादा, भैरा का कहूंगा। कहाँ कहाँ उड़िया रहे जी भैरा काका? अरे ओला छोड़ दे, हाँ, वो गोबर उमेर पड़े हवय, थोप। कुत्ता है तू, कुत्ता। छी, मैं तेरे को गोबर थोपइया दिखती हूँ? त कोन थोपही रे? बहुत बस्साता है। अबे साले। जेन ला बस्साथे कहाथस ना साले, तिही म ना घर ह लिपाथे, समझ गे? ओकरे लिपे से घर पवित्र होथे। बस्सावत हे करत हस। सोच भाई, थोपबे नहीं त। नहीं तन क्या कर लूँ? बोला, मजा आइस रे, मजा आइस रे।